अच्छा, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तेर क्लास के मिश्तुस दुलता के वा फार्मूला कड़े वा आगा फार्मूला था मिश्तुस नुमा इस्तेमाल वा पीएसओ फार्मूला सा पीएसओ फार्मूला असल के मिश्तुस अरवस्तलेवी च पाकिस्तान स्टेट ऑयल फार्मूला दुलाता के जरसा एमिशरा पदगजिकन डी के सुफर्मूले की चागा फार्मूले इंतहाई ज़्यूते जरूरी दी ओ कबिया चेरे मिश वक्त सी बेदगता मिश पे एक्सेल के फंक्शन न गवेलाइशी सबता वेलाइशी फंक्शन न गवरता वेलाइशी दासे वका चिदे आल सिलेक्शन बटने पे मदद सरा ए टूल शीट सिलेक्शन ओखला ओबिया लूटशा दुलाता के दक्षिणता कलर वेरका दुलाता मिश्तुस जने फार्मूले कड़े हुए च आगा फार्मूले मिश्तुस ता मक्षे पचार बंदरतले जदुलता से वड़े वड़े फंक्शन है का च आगा वड़े वड़े फंक्शन है ता मिश्तुस लार्ज स्मॉल अपर लोअर दानमिना इस्तेमालावी कचरे मिजदा से वकी मिसाल दर का वो चिदुलता मिजू टेबल जुड़ावी दा सेंटर ता युसा मेडल ता युसा उदागे तलश की साइज गवर का उमर जगह का एग्जाम्पल दे पराव दुलाता के दगे ता यु कलर गवर का एलुंदर उषा दास किस्म एजाज सिलेक्शन रोवखला उदा दुलता हरकत वेर का दा टोलो ऑटोमेटिकली लोड शी उदुलाता के आल बॉर्डर्स पे इस्तेमाल का सेंटर ता युसा आगे नबादा मेडल ता युसा आगे नबादा बिया साइज लश्की वेर का दुलाता के जरसा दक्षिण ता नुमावर का एग्जाम्पल दे पर सशाई सैलरी शीट सा सैलरी या दख्ता नुमावर का एग्जाम्पल दे पर सैलरी साइड एयवा तरुषा दुलाता के लार्ज एंड स्मॉल वेर का लार्ज एंड स्मॉल दादी वड़े वड़े फंक्शन है खुदी जरूरी मिश्तुस्ता पर वक्त जरूरत दा शहीन अर्थलाइशी दुलाता के जरसा दगे तलश की कलर वेर का आगे ना बादा बिया बोल्ड का एदगे लुल तरकीज शा और दुलता के सब वकात कंडी के नो फील कलर ओया दुलाता के जरसा सैलरीज वाला गवा चे सेमरा का सैलरीज दी आगा दुलाता टोटल काउंट का वे लगवा एग्जाम्पल दे परा दामी सैलरीज वाला गवाले उस दुलता के पहला नंबर दाली कले दो पद्वम नंबर दादू पद्रम नंबर दादू मिसाल पदख कलम लिस्ट के मीज मुख्तलिफ किस्म सैलरीज निकल ये दी ब्यावेज दा से वका चे पलार्ज एंड स्मॉल के वदा रेजा ओ पलार्ज एंड स्मॉल के इज इक्वल टू वाली का पहला स्मॉल फार्मूला वका टैब बटन ओया दाता मिश फार्मूले ना नव्याई दाता मिश फंक्शन नव्याई फार्मूला हारा का शायद आए चिकलाता दिमाग ना सॉल्यूशन के हल कवल के कॉमन सेंस ना यूशाई हल कवे बिया आगा एमिश्रा फार्मूलावी आगा एमिश्रा सभी फार्मूलावी नुविज दा से वका चिदुलता पटे के एनरा लिखल दी चे एरे वो एरे सरा कामा लिखल ये शवेदो के एरे मिश दे एक्सेल पर जुबान के सिलेक्शन तव्याई एरे मिश दे एक्सेल पर जुबान के वसत तव्याई सिलेक्शन तव्याई नुपदा बंद दास किस्म एजार तेर का ओबिया दुलाता के काम वाला गवा ब्या के कांस्टेंट तव्याई यू खास प्रॉपर आम शाइवेर का दुलाता चे पसंद नंबर बंदे जियोता ना जियोता सैलरी तगोड़े आगे बादा दुलाता के 4 वेर का
पहला 4 मावेरका और पहला 1 वेरका, पहला 4 मावेरका और पहला दुलाता के क्लिक वका एकामन आबादा 1 वेरका पकान स्टैंड के ओबिया ये इंटर का नदुलता उतुता 99 सिलरी अर्चगा को खुपटुल के पहला नंबर बने ओपटुल के पाखिर नंबर बंदे कामा सिलरी आगामी शरकी में ववा दागा 99 वा की में ववा दागा 99 वा दुलाता जरसा इज इक्वल टू वाला गवा आगे ना बादा स्मॉल टेप एरेबिया दुलाता मीज दगा कलम सिलेक्शन ता नुमाई इस्तेमालवी ओबिया कामा वाला गवा और 3 वेरका 15 नंबर चिक्की मा कामा सिलरी आगा 1002 आगा इधर तवश वाला नुदगे तमिश्तुस नुमाई इस्तेमालवी अदगे तमिश्तुस वेला इसी चे सशाय स्मॉल समझते आई स्मॉल मिश्रा नंबर लग्या शा एचा द लार्ज फंक्शन है एचा ए लार्ज फंक्शन है इज इक्वल टू वाला गवा आगे ना बादा लार्ज टैब बटन हुआ एरे सेम टू सेम दुलाता आगा खबर को एरे सेम टू सेम दुलाता आगा किसा को चिदा से वका ची सिलेक्शन यार वखला दगे ओबिया कामा वाला गवा ओबिया दुलाता के 1 वेरका पपटूल के पहला नंबर बने चिकी मा गाटा सिलरी दे आगे वो मिश्ता रिजल्ट रोबुसी दे आगे वो मिश्ता रिजल्ट रोबुसी नु दगे तमिश्तुस नुमा इस्तेमालवी दगे तमिश्तुस वेला इशी चे लार्ज सा लार्ज 15 नंबर पर 16 नंबर पर 15 नंबर चे 17 नंबर बंदे कामा सिलरी गुड़े आगा दुलाता विरकवाई से कचेरे दास से वशी छे मिसाल दुलाता के जरसा एजादा से सीख लूटशा ओबिया दुलाता के जरसा एजादा से सीख लूटशा दुलता के जर नुमावर कवो एग्जाम्पल दे पराच दाता मीज नुमाई इस्तेमालवी सशाई आप पर सा आप पर दगता वेरका चे प्रापर दगता वेरका चे लूअर ओ ज़ादुलाता किरसा दा मिश्रा जनरल नेम दा इस्ता मिश्रा जनरल नेम दा ज़कीजी मिश्रा एलुंदरुशा चदागा नुमा मिश्रा के लिखले दो एग्जाम्पल दे परा असद या असद लरेका दुलाता के जलिका सशाई खालिद एमक्शल उड़शा इज इक्वल टू वाला गवा आगे ना बाद आप पर द खालिद पगोटा के शी पपटे के ना फंक्शन टेक्स गोड़ी दा टेक्स को मिश्रा दादा है करना है ओबिया ये इंटर का आगा खालिद नुमारुगला को खाली पगाटा के शवा दगा खालिद नुमावी खो खाली पहला कैची की मधु आगाव पवड़ा के पगाटा के शी बकयाव टूल सेश के शी इज इक्वल टू वाली का दुलाता के प्रॉपर टैब बटन ओया ओबिया पदागा खालिद बंदे क्लिक वका ओबिया ये इंटर का नुमिश्रा पहला कैची की मधु आगा पवड़ा के शवा सेंटेंस के समविले दुकाना में दुविले खूब बकाया दई टूल सवश्वल पवड़ा के श्वल बकाया दई टूल सवश्वल दुलाता मिश्रा लुअर दागा खालिद नुमाच दा किबा मिश्रा पवड़ा के लगे दलिए दो दागा ज वड़ाता बदलावो एदगे बदलावल दास के समधी खालिदास से वका ची इज इक्वल टू वाली का ओबिया लोअर टेब और टेक्स्ट रगुड़ी पदगी टेक्स्ट बंदे क्लिक वका वो इंटर ये का नुमिश्रा आगा खालिद साकिम पवड़ा के भी आगा पवड़ा केशवन आगा पचश केशवन पवड़ा केशवन
کله کله داس پوینټونه په ایکسل کې مخکې شي چې هغه انتهایی زیات ضروري وي. دلته یو کلام دی چې دغه کلام امیش سره د آر ایس په نوما دی روپیز چې دغه ټوله سیلری سره ولیکلی شوی چې آر ایس یا ډالر نشان یا بل څه چې څه غوی خو ولګېدی خو پرمننٹ وغه لګېدلی داسې نه چې اني ټایم دی دریمي. بیا داسې وکړه چې د دغې کلم سلیکشن وکړه او بیا رائٹ کلیک وکړه دغه ته میشتوستې وینډو نوما استعمالوي خو یې چا په نوما باندې د نیو وینډو په نوما باندې او بیا الوندې روشا فارمیټ سیل ووایه بیا د فارمیټ سیل په نوما باندې دلاته یوه وینډو خلوصه شي او الوندې روشا کسټم ته په کسټم کې دغه جنرل رانګ کا او دلاته کې کیبورډ خلوص کا کرسر بلینکینگ کو پچا کے پدخ ٹائپ کے بیا شیفٹ ون ساتھ داغا ہیش والا گوا دا میج ہمیشہ دے پرا پہلانا دے نمبر دے پرا لگاوی او بیا شیفٹ ڈبل کوڈ ڈائریکٹ شروع کا او دلاتا کے آر ایس ویر کا او شیفٹ ڈبل کوڈ پسبان کا آغا دے ریپینا پوس سیمپل کا سستے ہو دا سیمپل کے کا سستے دلتا میشتر آر ایس تے پیسے نا بادا والا گے دل اوکے ہویا دا ونڈو پوس یو سا اوکے آپشن دے ترمخ کے کا چھ سیمرا غا سیلریز دی دے آگے ٹولے سیلریز سرا آر ایس والا گے دل کچھر دے کے جی لگا وال کلوگرام می دی کون ہوا जनरल स्टोर व मेडिकल स्टोर व इंजेक्शन दे लगावाला या मिसाल बला नुमा दे लगावाला या बोतल चिस्से दे लगावाला गाला गवाइशे खो पदी टाइप सरा प अख कलम के चपकिन कलम के किलोग्राम कलाम दे खो उल्टा पदक बेस मन दे खाली पटोल पसे केजी वाला गवा पटोल पसे सा वाला गवा केजी वाला गवा ना केजी कला कला दास के सम पॉइंट तिना पे एक्सेल के मख्ताशी चाचनक से क्वेश्चन वो कुछ दा डेटा दो कच्चे दी डेटा दो बिसरा चिकला दे दगे डेटे दे टूल शीट पर मदद सरा सिलेक्शन ओखले दे आल सिलेक्शन बटने पर मदद सरा पटुलना पहला युवा खबर दास दा के साथ दगे ता बिस्तर में इस्तेमाल विदा टेबल दे कच्चे दी सजाओ ब्रो के साथ टेबल दे कड़े चलो टेबल दा डेटा का दोबारा दो हां टेबल दा खाली दिल सोच कैसा हमेशा दे पर दाइवा खबर अज़ा कैसा है दगे जनरल खबर है पे एक्सेल के पाता नहीं देता बिया आज से लग गया इससे ओ दा चिकला दास की सम्यूटेबल जोड़ी विनेस्टा बंडा लाइट जानका चिकला दास की सम्यूटेबल जोड़वी बॉर्डर्स पर बदले भी दिले सोच के और पदा के दुलता के डेटा पुट सही मिसाल नेम मिसाल फादर नेम जकीवी मिसाल जॉब्स मिसाल सैलरीज हमेशा जो परा चिचिलता को पे इंटरव्यू के पछताना वर्षी द एस्कला टेबल नदर द एस्कला टेबल दगे तमिश तो सैंपल डेटा नुमा इस्तेमालावी सनमावता इस्तेमालावी सैंपल डेटा नुमावता इस्तेमालावी चेकला दगे कलमे पर कंजीना पर इवाई व बटन लगे दलिएवी और दगे बटन तमिश दे एक्सेल कंप्यूटर पर जुबान की व्याई चे फिल्टर दलिए मोवे बियादगे तमीज नुमाए इस्तेमालावी चतसै दा डेटा नदो चला बिसरा टेबल दचला बिसरा टेबल दकीजी
چې چیرې غدغه سیمپل نما استعمال نه کی چې دا ټیبل دی دا یو ساده ډیټا ده دا یو ساده ډیټا ده په دغه کې اس کله داس قسم خاص اپډیټ چینجز نشي چې هغه خاص اپډیټ چینجز میش اني ټایم غوړي اول پټیبل کو چینجز شي چې کله فلټر لګیدلې بیا هغه ته میش کمپیوټر ایکسل په زبان کې ویای چې دا ټیبل دی او د پوسټ کی ما لګیدلې دا میش سره سیمپل ډیټا د پوسټ میش سره کی ما لګیدل چې میش سره سیمپل ډیټا او بیا دا خبره زده کې سات د کینه فلټر چې لګیدلې دی به دغه ته میش وابره نو ما استعمالوي په ایکسل کې پروجیکټ څنګه ما استعمالوي تا پروجیکټ زده کیږي دا پروجیکټ غدای او دا بیا ټیبل غدای او چې دا فلټر نوي دا بیا سیمپل ډیټا دو دا بیا سیمپل ډیټا دو په دې کې خالی کیلکولیشن کیږي پرینټ کیږي اپډیټ چینجز نه کیږي په کې اپډیټ چینجز نه کیږي او چې کله فلټر وي بیا په دغه باندې پروجیکټ غي اپلای کیږي په دغه باندې ټیبل غي اپلای کیږي په دغه باندې بل څه غي اپلای کیږي هر یو رولز هر یو طریقې کار په دې باندې اپوسه کیږي اپلای کیږي ځکه لایټ اف دلاته زرسا دغه ته میج نما استعمال کړه دا ډیټا دوکا ډیټا چیرې نوا ټیبل و بیا غ ډیټا ورکی ټیبل غ ورکیږي او کنټرول بٹن ونسا په کیبورډ کې مې د F1 نه ونسا د F12 پر تو شوی وي چې دغه تاسو وایي فنکشن کی سمته وایي खाली कंट्रोल बटन निवल दो रेड दो एक्सेस रेड दो कर दो रेड प्रेस तो खाली F1 ओया कंट्रोल बटन बिया वन सा दाखो एबल सस्ते प्रदर्शन करके F1 बिया ओया पुश मेन्यू और केजीसी वेलियम वदा ना दासे वकाचे कंट्रोल वन सा एक ओया खुदा शॉर्टकट की दिल ओले पर प्रोग्राम बंदे अप्लाई सही दो शॉर्टकट के बदले दी का खामखा नर्तलला بیا رائٹ کلیک وکا او فارمیٹ سیل ته لوټ شه او بیا کسٹم ترکیز شه او په کسٹم کې دلاته دغه جنرال رانګ کا دریوره سیمیکولن وایا او د دغه قسم نشان چې کله دا فل ډاټ ویو د کیزه کام وی دغه ته میش سیمیکولن وی سمته ہے او چې سیمپل ساده ولګي د شیفت سره بیا هغه کولن د بیا هغه سره د میسره کولن نو په دغه باندې کلیک وکا یوزل په دغه باندې کلیک وکا یوزل دوازلا او درې زلا په درې وراره چې ورزیوت نه کې وز داسې وکا چې اوکه ویا په دغه شیټ کې چې څنګه دی اتوماتیکلی ورک شول او چې څنګه پټ کاوه کړي هغه لیکل شي او چې انټر وای کړي بیا ورک شي ورک شول چې انټر وای بیا ورک شي او بیا دلاته زرسا چې څنګه دی پټ کیږي خو چې انټر وای بیا ورک کیږي دا ټوله ډیټا دلاته پټ پرتا دو لیکل یې یشیدو خو سیمیکولن دراړه دلته په کمپیوټر ایکسل کې دغه وزبوسی چې یو ډیټا چې په کیبیو لینګویج کې وي هغه دای نه پرېږدي شو کول ته نه پرېږدي وس بیا دا څه وکړه چې رائټ کلیک وکړه فارمیټ سیل ته لوټ شه دا دریوره سیمیکولنز چې کیم دی هغه ړنګ کا ډیلیټ یې کا خو یوه خبره دا زده کا چې میج د ټول شیټ سلیکشن نه وخسته په یوه سیل کې ویلوړې به خالي هغه سیل ارچنګېږي بیا رائټ کلیک بیا وکا فارمیټ سیل ترکیز شه دلاته دغه دریوره سیمیکولن ړنګ کا بیا اوکے اویا دلاتا کسا ټوله ډیټه ډایرکټ پر وکړه چې چیرته غلی کلی دو چیرته غ پورتو هغه غونډر چګه شو دا پوینټ نه مخکې تروشي
अपॉइंटनो मके दे दारुशी काचेर पे वा कपने के चार के पे वा दफ्तर के चार के ओ उल्टा सब क्लैशेस वी उल्टा के सब प्रॉब्लम में दे अगे क्लैशेस दे अगे प्रॉब्लम पर वाजा तर डेटा टाइपिंग ना तेज गए डेटा का पुट कवाई से वो तो डेटा सुख पस्तर के नवीनी थरा वी लोड दवी मौजूदा नो मूवी को गोंडा डेटा को दर पसी दे कवाई नशी चदा या मख के कैसे औरस के जनवी रावी चावरस के कैसे मख के जनवी रावी मतलब ये जुदास करना نو لته ټایپینګ تیز د تو سره هو ډیټا یشي ته په دماغ کې ته ټایپینګ کې نو ادغه په بیس باندې ته په ایکسل کې د ټول خپل ټول دفتر د ټول انټرس چې څنګه دي د هغه ریزلټ ډپارټمنټ ارستایش ځکه بیا دا سوکا چې زادولاته کرسا کلا کلا سو کوېسچن وکو چې میشه کلا په ایکسل کې دا یو خبر از دا کې ستای स्टूडेंटों काम दी जनरल पॉइंट यहाँ पर क्लास के तैयारी वाद फंक्शन में तवकड़े खाली दिल सोच के सबों में बिया फार्मूला की वादे दुलाता के जर सा ओ दर्जी का डी के जर डेट लिखा पहला मिश्रा म्याश्तवी का तारीख हुई म्याश्त 12 म्याश्त 9 तारीख स्लैश खबर का 9 तारीख स्लैश खबर का 2024 और कसा ये पदामांस के खाली नोश वाला श्वा का नशवा पचार दावाई दुलता जीरो प्रोतवाई दुलता जीरो प्रोतवाई दाई वा खबरा जनरल बेसिक्स दा के स्टाइल चमीज दुलाता के एवरेज ने परा डी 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 वो खाली द्वे डी एवरेज ने नोम दे परा तारीख ते परा डी वो खाली एमयाश ने परा एम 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 वो खाली दे एक्सेल कंप्यूटर के वो खाली वो दे कुल ने परा वाई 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 ज़कीरी द्वे का काफी दी वो सलवोर का काफी दी दा द्वे दे सलवोर चार को वो दा सलवोर ये सलवोर चार को ज़कीरी वेज़दा से वका चिदागा डांग का डिलीट से का ओबिया राइट क्लिक वका लुटशा सैंपल दुलाता तश्ता फॉर्मेट सेल था कस्टम था ननवजा और कस्टम के दुलाता के बिया रुशा दागा जनरल था ओ डी पहला बिस्तरा म्याश्तवी एम एम स्लैश डी डी स्लैश वाई वाई स्लैश या ओके दुलातर सा 12 आगे के सब तारीख लिखकर 9 2024 2000 इंटर ये का खाली वा गलती वशवा मिज वाई वाई वेरकड़ा हुकला कला दा सलवर चार को मौजूदा ये एडवीन से चार वकड़ा मौजूदा ये एडवीन से चार वकड़ा वो अक्सर तारीख भी लिखा दख के सम कुल दख के सम लिखा शिवेक से स्टेप डॉक्यूमेंट्स के अक्सर कुल चिकिंदा अब या आखिरी के खाली द्वीन सीवी 24 लिखा शी वो का सलवर वेरकावे बिया वेरकावाश है का सलवर वेरकावे बिया वेरकावाश दुलाता जरसा 10 किस्म का मिश्रा दे डेट पनुमायु कलाम वी अटुल कलम सिलेक्शन अरवाखला ओ दे दख फॉर्मेट सेल ना ये चेंज का ए दख फॉर्मेट सेल ना ये चेंज का ज़कीरी विज दा से वका चे ओ कला कला दा स्विच तब ट्रिगर ऑप्शन मध्ये रीच दाइवे ट्रिगर ऑप्शन मध्ये रीच दाइवे ट्रिगर ऑप्शन को देता व्याई च 10 किस्म सिलेक्शन अरवाखला ओ दागा डिलीट का च कला एक वली के बेदागा एक तबिया पुस वर चक्शा दखता व्याई च ट्रिगर ऑप्शन ओ दा प्लस फिर से दखता से व्याई ट्रिगर ऑप्शन एलुन दे रुड़ा कनी दुलता के तुता फिल ऑप्शन देर को ऑटो फिल ऑप्शन देर को फिल सीरीज होया दे एक नंबर से दे 8 परे पकड़ांगे शु दे एक नंबर से नो परे पकड़ांगे जवेज दुलाता दागा एक पे लिखलाई दा विजदा से वका छे राइट क्लिक वका पदक शीट बंदे छे दा ट्रिगर ऑप्शन बंदावे राइट क्लिक पे वका दुलाता एलोंदे लिखल दी छे सेलेक्ट ऑल शीट्स ओ
رښتیا خو دلته د دې سلیکټ شوي چې سلیکټ ودرځه خو دلته ګرځه به دا د سلیکټ مثال ختم شو ویز دا ټریګر آپشن ته ورسا ټریګر آپشن شته دا یو 100 ټریګر آپشن شته خو لوند آټو فیل آپشن نشته شته ټریګر آپشن شته خو لوند بیا آټو فیل آپشن چې کیند هغه نشته دا څه کته په فرمولا یا فنکشن کې ډرا کوي څه دغه نه بغیر اس کله نشي چې تیر ډرا کې خامخا اول سه دلاته رائټ کلیک کې دلاته آن څه شوی آن ګروپ شیټ وای هغه نه بعد بیا هغه دلاته کې ټریګر آپشن دی ادا دي کنډینر ونسا او دا سه الوند ازار وړه هغه فیل آپشن دی اوس خو بیا چار کو دا د دغه ټریګر آپشن د پر لګیدلای دی چې میش دغه ټریګر آپشن چې کیم دی چې په دغه کې به دلته چار نه کو چې لوند اپډیټ نشي لوند چینجز نشي لوند چینجز نشي زکیږي کله کله دا څه وشي چې په ایکسل کې یوارو داغه دو مثال مختلف قسم مروه دي و مختلف قسمه کلمینه دي میش خدا ویلی دي چې کلم سلیکشن داس پداس کې دی او ایرو سلیکشن داس پداس کې دی دا خو مزدا دی او ټول شیټ سلیکشن به داس پداس کې دی ویلای مو دی کنه مو دی ویلای کچا پښتنه وکړه چې یوارو سلیکټ کا خو په شارټ کټ کې سره او دغه ته ډایرکټ په شارټ کټ کې سره سایز ورکا واشه نه یو کلام سلیکټ کا خو په شارټ کټ کې سره او د ټول کلم ته سایز ورکا واشه ټول شیټ سلیکټ کا خو د ټول شیټ ته به ډایرکټ سایز ورکا واشه نه او دا ډېر اهم کوېسچن دی زه په یوه سیل کې ویلوړیا دغه ته وایي چې اکټیو سیل څه ورته وایي اکټیو سیل دغه سیل چې کیمې دي دغه ته میشتوس عام جنرال سیل نوما داسې ډي سیکټیو یا بله څه نوما نشي ته استعمالوی دا سیل دي او دغه اکټیو سیل دغه اکټیو سیل زده کېږي ویز داسې وکړه چې دلاته دغه کیبورډ کلاو کا ویلوړیا زه دلاته کنټرول سپیس کلام سلیکٹ شو دا د پوسار نوانسا 10,48,576 اخیری رو ندو چار خاتمه دو تر اغزی کانڈی پر سلیکشن او خسته شا تر اغزی کانڈی پر سو خسته شا سلیکشن او خسته شا ویس بیا دا سے وکا چی دا خو یو کلام سلیکٹ شو کنٹرول ونسا کنٹرول نا شیفٹ ونسا سپیس رو سلیکٹ شوا شیفٹ ونسا سپیس سشه سلیکشن رو سلیکٹ شوا او بیا دا سے وکا چې زه دلاته ویلوړیا په سیل کې او په دا سیل کې کنټرول شیفټ دواړه په گاډه ونسا بیا ټول شیټ سلیکټ شو بیا ټول شیټ سلیکټ شو دلاته ودرجه کنټرول ونسا هغه نه بعد شیفټ ونسا هغه نه بعد بیا سویا سپیس ویا بیا ول کونچ کې وکړه ټول شیټ غسلیکټ شو او 10,48,576 او 16,384 په پوز غیږي کې وکړه څه چاته ویلې دی او وکړه څه رشتہ ده دل شي ار مطلب رو سی مطلب کالا او دا سلیکشن میں چاپ مدد سره وقصه دی دا سلیکشن میں اصل کې کنټرول شیفٹ او دغه سپیس په مدد سره میں وقصه دی او دا پوس ویلیوز چې کیمې دي دغه په مدد سره میں و چې دلاته شو کړی غدي زکیږي وز دا څه وکا چې وا خبره بل داغه کې دای شي پاسبل درسي په کوېسچن کې چې میش داغه سلیکشن وقصه دی شپږ سیل دي څه سیل دي دوا کلمینه دی او درې رو دی شپږ سیل دی زدا مشوا او دل سوچ کا زه چې کله وس لیکل کا د لیکل و د سلیکشن نه بری وځي کا بیا وسشي تو څه جواب ورکړای زه چې لیکل کا انټرویا پدا کې 4 فیل شي دا بری شي کا دلاته وی خلی وځي ویری ګډ دلاته کې लिकल का इंटर का लिकल का इंटर का लिकल का इंटर का सार सब गाइस मला काही नसते ना तिकडे खाली गाडी ना जागा असते दुलाता करसा हो कसा बिया सारना वजी nada vele to you shayban का आगा शाय खलुस दای شي غزیا دلمړه تلای شي نه خدای تو په انډر کې دای په دې باندې تو کمانډ دای دا شای تو به اجازه تا نشي تلای دا شای تو به اجازه تا نشي وتای
زکیږي نو همیشه د پر دا خبر از دا کېستای چې کله می جو ایریا سلیکټ کی هغه ایریا نو بری چې 4 9 وزي پاغه سلیکټ ایریا کو نه 4 کیږي پاغه اکټیو ایریا کو نه 4 کیږي کته ټیب وای چا چې لیفت کلیک وکي یا بل سیل ته وړي بیا البته چې تل یار و تزودا کې یو ظاهره خبره ده چې سیخه کنفي نور او نفي زکیږي بس بیا دا څه وکا چې بیش خدا په پهلا رزمه دا خبره کړی دو چې دغه ته وایي چې انزرټ فنکشن دا پټای وینستای دغه ته سوال میجا انزرټ فنکشن ته ولای مې عمر دا شی پډی چلو نو مینا مې ته خوښي کنه مې خوښي په دا باندې یو ډاټ تای او یو کراس تای او یو دادای او بل دادای fx کی انزرټ فنکشن زکیږي د کراس دا مقصد دی چاوه سیل ایکټیو دو دا ډیفیکټ مثال لره کا خاتمه کا ادخ کراس دا مقصد دو ختم شو هغه چیک مارک لوړ بیا کلیک وکا هغه چیک مارک غروغه وا کراس غروغه زکیږي دا سیل ډن کا ډن شو او بیا دلا ته کلیک وکا انزرٹ فنکشن دا ایف ایکس روغای دا نماد خالی 4 نکو دلتا نوی فنکشنر داخلی جی دلتا نوی فنکشنر سی زکیجی او بلا یو خبره داس داکا چې دلتا په دغه زیبه د وان سه به ته د خپل مرزه مطابق دا نیم باکس داس استروای شي ته د خپل مرزه مطابق دا نیم باکس داس کې سم وړي کنه کوي شي زکیږي ته د خپل مرزه مطابق فار ایگزامپل دلاته کې زرسه دغه په نیمګي سره سوای شي چې ست په کې اغه ته په مرزي سره دلاته کې اغه چارو کیږي خو نارمل دا دی چې د خپل لیکه تصحیح کا تشای دغه کراسه به دا مشترا نارمل دا په خپل سایز باندې په خپل ناپ باندې په خپل سکیل باندې دلاته کې کشش دشه نو دغه ته مشتوس انزرټ فنکشن نو ما استعمالوي انزرټ فنکشن ما ورته استعمالوي زکیږي بلا خبره داس دا کې چې چیرې په کپنه کې 4 سکه په دفتر کې 4 کې استای رنگینا چې ډېر زیات استعمال نه کوي رنگینا ندی ته دلته پیریش دی خدا خو زه توسته پیده پر رنگینا ورکاو چې شای غاټل د شي روغل د شي پاته لګیږي وځخ وی په کپنه کې رډ غاټ سایزه او رټ الټا فن سټایل چې دا سه فن سټایل وی چې توتا خوان در کوي لکه توتا چې کترا اسرا کترا او سیر خوان در کوي داس کې سمنا چې مثال داسه چینجز وی چې هغه یو فارمر طریقه یو پروفیشنل طریقه وی زده کیږي مثال سیلور کلر چې کینه دا ډېر زیات لګیږي خړ کلر نه دی او مدم بلو نه دا ډېر زیات لګیږي مدم بلو نه وی دا ډېر زیات لګي په دا دوه رنگینا باندې دله مادرما او فن چې استعمالوي په خپل په بیل په دفتر په تش کې بیا ټایم نیو رومن استعمالوا کینه استعمالوا ټایم نیو رومن او هیډینګ سایز چې کینده ا اس کلا په 14 نه زیاتوا ما ا سب لونده ا سب هیډینګ ټایټل چې کین څه د لونده ډیټا چلی کې ا هیډینګ نه لونده اچيره په 12 نه ما زیاتوا اچيره په 12 نه مازیتوا چې په 12 نه زیات کې بیا دا باد لګیږي چې په 14 نه زیات کې بیا دا باد لګیږي ها بیا 16 پر هیډینګ خو به خیمه په 16 نه اپوس خو ما 16 ستلای شي 16 سره تلای شي او د کیس 14 سره تلای شي خو په دا دردل سایزینه بیا بالکل ما کمواو ما زیاتوا بیا باد لګیږي دا کیږي نو داغه پوینټونه په دماغ کې در سره نوٹ کېستای دا خبره مخشه در باندې رونه دی پاتو درته ولګیږي کافی دی بس ته سبو کلاس کو بیا مخشه پسی ٹھیک شو